धोखाधड़ी कर रहे हैं। ठीक। एक मिनट। आपने कहा था 22 तारीख को हम दोबारा मिलेंगे आपसे, तो क्या कहेंगे इस विषय को लेकर जहाँ से? इक गल्ल सनाऊं, मिगी पैंथर पार्टी दा बीऽ बची गेआ नेईं? खत्म होई गेआ, खत्म। किन्नियां थ्होदियां उ'नेंगी? में अंदर हा। इक अद्धी कुतै मेरे स्हाबै बीऽ बची गेआ। ओह् आखदे 14 दियां 14 साढ़ियां न, लब्भी निं अपनी करतूत ऐ। एह् होंदे लोक ऐ। और लोक जेल्लै सच्च दे कन्नै चलदे ना, और जिस बेल्लै लोक अपनी मर्जिया दा कम्म करदे ना, उस बेल्लै जेह्के नतीजे होंदे ना, इक होंदे आदमी पछोता बी मंदा ते आदमी भलखोता बी मंदा। पैह्लें हे ओह् पछोते, एह् शाबाश शेरा है हिस्सा, हून ओह् भलखोते। ते उं'दे कश निं जाएओ, जेह्ड़ियां माइकां मुइकां लेइयै। मेरी गल्ल सुनो, मेरी गल्ल सुनो, पता केह् गल्ल ऐ? गल्ल सुनो मेरी, अ'ऊं सच्च सनाना तुसेंगी। और असें जेह्ड़ा कम्म कीता, एह् जेह्ड़े मेरा बड्डा भ्राऽ होर न अज्ज परीक्षित होर ना, में तुसेंगी अज्ज आखा ना कि में इक म्हीना रुट्टी बी इक डंग गै खाद्धी। इक डंग रुट्टी जेह्का खाई ओड़दा ना, तो इ'नें सनाई ओड़ेओ, गंढ है पैड़ुऐ फसी जा ते भाएं नैड़ुऐ फसी जा, कड्ढने दी जाच असें। और एह् जाच में तुसेंगी सनाया कि में 14 तरीक, तुसेंगी 22 तरीक इंटरव्यू देंग और में तुसेंगी देआ ना बिल्कुल। लेकिन अ'ऊं तुसेंगी इक गल्ल सनाना कि अगर जिस किस्मै इं'दी हालत ऐ और इं'दी सोच ऐ, अगर इ'नें एह् चीज नेईं बदली, अगर एह् आवाज नेईं आए ना, तां अगली बारी बीऽ बी खत्म। केह् लगदा तुसें कि बीजेपी जेह्ड़ी जित्ती, इन्नी लीड कीती और पैंथर्स पार्टी ने बिल्कुल बी उं'दी सीटां नेईं निकलियां, केह् कारण रेहा होग ओह्दे बिच? एह् पैंथर पार्टी आह्लें गी पुच्छो ना किन्नियां निकलियां। अ'ऊं ते इक सीट उप्पर, में तुसेंगी क्लियर सनाया पैह्लें बी कि जगानू आह्ली सीट उप्पर में कम्म करना, और में तुसेंगी उस दिन बी सनाया कि जगानू आह्ली सीट असें 2,500-3 हजार दे मार्जिन कन्नै जित्तनी। जाओ पता करी लैओ असें किन्ने मार्जिन कन्नै जित्ती दी। में इक सीट उप्पर गै, लेकिन अगर एह् अपनी आदतां नेईं सुधारङन, एह् कोह्की राजनीति करा दे 1999-2000 आह्ली? अजकल तुसेंगी पता सोशल मीडिया, व्हाट्सएप, फेसबुक, खिट्टें पेदा जंदा। गल्ल तुस इक बारी कुतै आखो जे फेटे मूंह करियै बी ते ओह् बी लोक सुनी ओड़दे। और इं'दी तुस भाशा सुनो, क्या भाशा बोलदे और क्या इं'दी, लोक बी दिखदे यार, क्या ऐसा आदमी थुआढ़ा मान सम्मान करी सकदा जां थुआढ़ा मान सम्मान करी सकदा? गालीं कड्ढनियां, जने खने गी गालीं कड्ढी ओड़नियां, घरै आदमियें गी गालीं कड्ढी ओड़नियां। जफ्फी इं'दी बाड़ियै गी ऐ ते गालीं राजनीति कड्ढा दे, जफ्फी इं'दे किसै चीजै होर ऐ, गालीं राजनीति। ऐसा नहीं चलदा सर। गल्ल एह् ऐ कि अजकल लोक पढ़े लिखे दे न, हर जगह व्हाट्सएप चला दा, फेसबुक, सोशल मीडिया चला दी। अगर तुस इक निक्की हारी गलती करी ओड़गे ना, टल्ला धुखी जंदा ई। और अज्ज धुखी दा इं'दा समझी लैओ पीड़ू दा टल्ला धुखाना ई। सेठी जी, तुसें आखेआ हा कि में जगानू 1 दा, जगानू 1 दा इ'नें ओह् करना, सपोर्ट करना। बिल्कुल। ते में इ'नें जिताना। जी। ते अज्ज तुसें इंटरव्यू देआ, तुसें कनेहा मसूस होआ? में निं इ'नें जिता दा। अ'ऊं इं'दे लेखा घमंडी निं ऐ कि शाबाश शेरा, ऐसा ओह् निं ऐ अ'ऊं। इ'नें जिता दा लोकें। में लोकें बिच जाइयै, पब्लिक दे बिच जाइयै इं'दी गल्ल कीती, भाई इसी आदमी गाली राजनीति, ऐसा नहीं चलदा सर। गल्ल एह् ऐ कि अजकल लोक पढ़े लिखे दे न, हर जगह व्हाट्सएप चला दा, फेसबुक, सोशल मीडिया चला दी। अगर तुस इक निक्की हारी गलती करी ओड़गे ना, टल्ला धुखी जंदा ई। और अज्ज धुखी दा इं'दा समझी लैओ पीड़ू दा टल्ला धुखाना ई। सेठी जी, तुसें आखेआ हा कि में जगानू 1 दा, जगानू 1 दा इ'नें ओह् करना, सपोर्ट करना। बिल्कुल। ते में इ'नें जिताना। जी। ते अज्ज तुसें इंटरव्यू देआ, तुसें कनेहा मसूस होआ? में निं इ'नें जिता दा। अ'ऊं इं'दे लेखा घमंडी निं ऐ कि शाबाश शेरा, ऐसा ओह् निं ऐ अ'ऊं। इ'नें जिता दा लोकें। में लोकें बिच जाइयै, पब्लिक दे बिच जाइयै इं'दी गल्ल कीती, भाई इसी आदमियै बी इक बारी अगर कोई चीज आ दी, नुहाड़ा स्वाद लैओ, खाओ, कनेही ऐ ओह्। अगर इं'दे असें कम्म सुने दे, तो इ'नें जगाया जगानू कॉन्स्टिट्यूएंसी दा लोकें। में उ'नेंगी मत्था टेकना लोकें गी अज्ज बी, कि जि'नें साढ़ी इज्जत रक्खी, भारती जनता पार्टी दी इज्जत रक्खी, भाई परीक्षित सिंह हुंदी इज्जत। अ'ऊं जताने आह्ला कोई निं ऐ, जताने आह्ले जगानू दे लोक न। और मिगी उन्ना गै ज्यादा फील होआ दा कि मेरे च अज्ज बी उ'ऐ एनर्जी ऐ जेह्का तुसें मेरा 26 तरीक इंटरव्यू लैता, चेता तुसें जदूं फार्म भरेआ उत्थै? अज्ज बी में कुसै भाशा कन्नै गल्ल करना और उन्नी गै विनम्रता कन्नै गल्ल करना। मेरे च आकड़ न्याय है गै निं ऐ कि गंढ पैड़ुऐ फसा, गंढ नैड़ुऐ फसा, ओह् इं'दी भाशा होई ते आम। धन्यवाद।